ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग योगेन अंधारे के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। बस्तर संभाग के कतकोन जिला म पाछू दो दिन ले होवत रुक-रुक के बरसात ले जनजीवन प्रभावित। प्रदेश के जम्मो शासकीय अउ अशासकीय स्कूल म 22 जुलाई के मनाए जाही गुरु पूर्णिमा, शिक्षा विभाग डहार ले जारी करे गिस निर्देश। अउ सुकमा जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म एक माओवादी मारे गिस। पुलिस अधीक्षक कार्यालय म पांच माओवादी मन करिन आत्मसमर्पण। अब समाचार विस्तार ले। बस्तर संभाग के कतकोन जिला म पाछू दो दिन ले होवत रुक-रुक के बरसात ले जनजीवन प्रभावित होगे हे। बीजापुर टापू बन गे हे। उहें, सुकमा म होवत लगातार बारिश ले जनजीवन म असर पड़े हे। कई नदी नरवा उफान म हे। बस्तर के इंद्रावती नदी के जल स्तर बढ़ गे हे। जिला मुख्यालय जगदलपुर के निचला इलाका म पानी भर गे हे। बस्तर कलेक्टर विजय दयाराम के ह शहर के जलमग्न इलाका के निरीक्षण करिन अउ नगर निगम के अधिकारी मन ला पानी निकासी के व्यवस्था करे के निर्देश दिन। एती, लगातार बारिश ले बीजापुर भोपालपट्टनम राष्ट्रीय राजमार्ग म जगह-जगह पानी भरे ले आवागमन बाधित होगे हे। भैरमगढ़ कन्या आश्रम म पानी भरे ले बाढ़ जइसन स्थिति बने हे। इहां के लइका मन ला रेस्क्यू के माध्यम ले आश्रम ले सुरक्षित जगह म ले जाए जावत हे। राष्ट्रीय शिक्षा नीति के 4 बछर होए के उपलक्ष्य म देश भर के जम्मो सरकारी अउ निजी स्कूल म एक हफ्ता तक शिक्षा सप्ताह के आयोजन करे जाही। एखर बर स्कूल शिक्षा विभाग डहार ले जम्मो जिला के कलेक्टर मन ला निर्देश जारी कर दे गे हे। प्रदेश के जम्मो शासकीय अउ अशासकीय स्कूल म 22 जुलाई के गुरु पूर्णिमा के मौका म आने-आने कार्यक्रम आयोजित करे जाही। ए संबंध म स्कूल शिक्षा विभाग डहार ले निर्देश जारी करे गे हे। जारी निर्देश म केहे गे हे कि गुरु पूर्णिमा के उत्सव के गरिमामय आयोजन साधु संत, गुरुजन, शिक्षक अउ पूर्व छात्र छात्रा के संगे संग गणमान्य लोगन मन के उपस्थिति म करे जाए। ए बेरा सरस्वती वंदन, गुरु वंदना, दीप प्रज्वलन के संग गुरुजन अउ शिक्षक मन के सम्मान करे जाही। कार्यक्रम के बेरा म प्राचीन काल म प्रचलित गुरुकुल व्यवस्था अउ ओखर भारतीय संस्कृति म प्रभावित विषय म निबंध लेखन के संग विद्यार्थी अउ गुरु संस्मरण म संभाषण घलो होही। सुकमा जिला म सुरक्षा बल अउ संग होए मुठभेड़ म एक माओवादी मारे गिस। मौका ले मृत माओवादी के शव बरामद कर ले गे हे। मिले खबर के मुताबिक, काली बिहनिया जगरगुंडा थाना क्षेत्र म जिला पुलिस बल, डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी, अउ बस्तर फाइटर्स के संयुक्त टीम ह तलाशी अभियान म निकले रिहिन। आज बिहनिया ए टीम जब लहुटत रिहिन, तभे तुमारगुट्टा सिंगावरम के जंगल म माओवादी मन ह जवान मन ऊपर फायरिंग शुरू कर दिन। जवाबी कार्रवाई म एक माओवादी मारे गिस। घटना स्थल ले एक हथियार समेत भारी मात्रा म माओवादी जिनिस बरामद करे गे हे। इही जिला म आज पुलिस अधीक्षक कार्यालय म पांच माओवादी मन ह आत्मसमर्पण करे हे। आत्मसमर्पित माओवादी मन ल राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत सहायता राशि अउ सुविधा दे जाही। यूनिसेफ ह छत्तीसगढ़ म कमजोर वर्ग के समुदाय के बीच सामाजिक सुरक्षा बढ़ाए अउ लइका मन के अधिकार बर करे जात काम बर सराहिन। यूनिसेफ नई दिल्ली के सामाजिक नीति अउ सामाजिक सुरक्षा प्रमुख ह्यून ही बान ह काली संझा राज्य नीति आयोग के बइठका म किहिन कि राज्य नीति आयोग के सामाजिक नीति तकनीकी सहायता इकाई के ननवोशी मॉडल आने राज्य बर अनुकरणीय हे। ओमन आयोग के सदस्य मन ल नई दिल्ली स्थित नीति आयोग म प्रस्तुतिकरण दे बर नेवता दे हें। आदिम जाति अउ अनुसूचित जाति विकास विभाग के प्रमुख सचिव सोनमणि बोरा ह विभागीय अधिकारी मन के बइठका लेके पीएम जनमन योजना के प्रगति के समीक्षा करिन। बइठका म श्री बोरा ह किहिन कि ए विशेष पिछड़ी जनजाति पीवीजीटी के संस्कृति अउ रीति रिवाज ल ध्यान म राखे प्रधानमंत्री आवास योजना के निर्माण करय। ओमन योजना के तहत विशेष रूप ले कमजोर जनजाति समूह के बसाहट के सत्यापन 31 अगस्त ले पहिली करे के निर्देश दिन। श्री बोरा ह किहिन, अधिकारी मन ल अवइया 1 नवंबर ले 15 नवंबर तक पीवीजीटी विकास संबंधी एक पखवाड़ा आयोजित करें। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। मुंगेली जिला म लोरमी विकासखंड के अचानकमार क्षेत्र म मलेरिया प्रकरण पाए गे हे। मुख्य चिकित्सा अउ स्वास्थ्य अधिकारी डॉक्टर देवेंद्र पैकरा ह बतइन कि अचानकमार सेक्टर के ग्राम अचानकमार, तेलई डबरा, छपरवा अउ सारसडोर म मलेरिया के अलावा स्वास्थ्य जागरूकता शिविर के आयोजन करे गिस। ए बेरा मलेरिया पॉजिटिव पाए गे मरीज मन ल मौका म ही एंटी मलेरिया दवाई दे गिस। उहें, स्वास्थ्य कार्यकर्ता मरीज मन ले सरलग संपर्क म हे अउ ओमला जरूरी सलाह अउ दवाई दे जावत हे। श्री पैकरा ह बतइन कि स्वास्थ्य विभाग डहार ले जिला के आने-आने गांव म स्वास्थ्य शिविर के आयोजन करे जात हे। इही बीच, स्वास्थ्य विभाग ह टाइफाइड, डायरिया, डेंगू अउ मलेरिया ले बचाव बर लोगन मन ले सावधानी बरते के अपील करिन। राजनांदगांव जिला के डोंगरगांव क्षेत्र म एक पेड़ मां के नाम अभियान के तहत राजनीतिक अउ सामाजिक स्तर म पौधारोपण करे के कार्य करे जात हे। इही कड़ी म बीते दिन गांव टप्पा अउ ओराट बांध के ग्रामीण मन राष्ट्रीय राजमार्ग के तीरे-तीर एक पेड़ मां के नाम के पौधा लगाइन। ए मौका म ओराट बांध के सरपंच सुनीता साहू, सचिव वेदनाथ उइके अउ स्वास्थ्य कार्यकर्ता सविता तिवारी के अगुवाई म ग्रामीण महिला मन ह पौधारोपण करिन। जल जीवन मिशन के काम म लापरवाही के सेती लोक स्वास्थ्य यांत्रिकी विभाग डहार ले छह कार्यपालन अभियंता मन ल निलंबित कर दे गे हे। संगे संग चार जिला के कार्यपालन अभियंता मन ल कारण बताओ नोटिस जारी करे हे। आधिकारिक जानकारी के मुताबिक, लोक स्वास्थ्य यांत्रिकी विभाग जल जीवन मिशन के काम म लापरवाही करे अउ त्रुटिपूर्ण रिपोर्ट करे जाय ल गंभीर लापरवाही अउ अनुशासनहीनता मानत जगदलपुर के कार्यपालन अभियंता जगदीश कुमार, बिलासपुर के you के राठिया, बैकुंठपुर के चंद्रबदन सिंह, बेमेतरा के आर के धनंजय, अंबिकापुर के एस पी मंडावी अउ सुकमा के कार्यपालन अभियंता जे एल महला ला तुरते प्रभाव ले निलंबित कर दे हे। उहें, दुरूग के कार्यपालन अभियंता उत्कर्ष पांडे, बालोद के सुक्रांत साहू, मनेन्द्रगढ़ चिरमिरी भरतपुर के एस एस पैकरा अउ सारंगढ़ बिलाईगढ़ के कार्यपालन अभियंता कमल कंवर ला कारण बताओ नोटिस जारी करे हे। कवर्धा ले अमरकंटक जाय बर आज ले नॉन स्टॉप वातानुकूलित बस सेवा शुरू हो गे हे। उप मुख्यमंत्री विजय शर्मा ह कवर्धा ले बस ल हरी झंडी दिखा के रवाना करिन। ए बस हर एक दिन कवर्धा ले बिहनिया 8 बजे अउ रथिया 10 बजे, अइसने अमरकंटक ले संझा 5 बजे अउ रथिया 9 बजे रवाना होही। बता देन कि धार्मिक अउ पर्यटन दृष्टि ले ए बस के सेवा शुरू करे गे हे। नारायणपुर कलेक्टर बिपिन मांझी अउ पुलिस अधीक्षक शंकर बघेल ह बीजापुर जिला म माओवादी हमला म मारे गे स्पेशल टास्क फोर्स, एसटीएफ, के जवान सत्तेर सिंह ल उंकर गृह गांव बम्हनी जाके श्रद्धा सुमन अर्पित करिन। अधिकारी मन ए बेरा जवान के परिवार ले लोगन ले भेंट करिन अउ उंकर प्रति संवेदना प्रकट करिन। बता दन कि बीजापुर जिला म पाछू 17 जुलाई के माओवादी मन डहार ले करे गे हमला म एसटीएफ के दू जवान के मौत हो गे रिहिस अउ चार जवान घायल हो गे रिहिन। प्रदेश कांग्रेस अवइया 24 जुलाई के विधानसभा के घेराव करही। एकर बर प्रदेश ले लेके जिला स्तर म रणनीति बनाए जात हे। प्रदेश कांग्रेस अध्यक्ष दीपक बैज ह काली रायपुर अउ धमतरी म जिला कांग्रेस कमेटी के बइठका लीन। उहें, जांजगीर के चांपा म नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत के नेतृत्व म जिला स्तरीय बैठक संपन्न होइन अउ पदाधिकारी मन ल जरूरी दिशा निर्देश दीन। नेता प्रतिपक्ष ह किहिन कि प्रदेश म कानून व्यवस्था सरलग बिगड़त हे। सुनइया मन ल बता देन कि काली इतवार के हल्बी अउ गोंडी बोली म समाचार बुलेटिन प्रसारित करे जाही। ये दुनों बुलेटिन आकाशवाणी केंद्र जगदलपुर ले प्रसारित होही, जेला बस्तर संभाग म ही सुने जा सकथे। हल्बी म समाचार बुलेटिन बिहनिया 7:30 बजे अउ गोंडी म समाचार बुलेटिन संझा 6 बजे प्रसारित करे जाही। आकाशवाणी रायपुर के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले प्रस्तुत कार्यक्रम जिले की चिट्ठी के प्रसारण काली संझा 6 बज के 5 मिनट ले 6 बज के 10 मिनट तक करे जाही। ये कार्यक्रम ला प्रदेश के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संग रिले करही। ए दारी के अंक म नारायणपुर जिला के बारे म जानकारी दे जाही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। बस्तर संभाग के कतकोन जिला म पाछू दो दिन ले होवत रुक-रुक के बरसात ले जनजीवन प्रभावित। प्रदेश के जम्मो शासकीय अउ अशासकीय स्कूल म 22 जुलाई के मनाए जाही गुरु पूर्णिमा, शिक्षा विभाग डहार ले जारी करे गिस निर्देश। अउ सुकमा जिला म आज सुरक्षा बल के संग होए मुठभेड़ म एक माओवादी मारे गिस। पुलिस अधीक्षक कार्यालय म पांच माओवादी मन करिन आत्मसमर्पण। एकरे संग ए समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।